भयो ला, केलाई बोलाउला छैब? भारे music TV YouTube च्यानलबाटै देउडा सुसेली कार्यक्रम आउला छ। हाम्रा दाइले लै परदेशबाटै देउडा गीत लेखी पठाया हुनान, हेद्दे भए आसो। हजुर, आब सुरु हुन लाछ music TV YouTube च्यानलको प्रस्तुति, तम सबैले मन पराएको कार्यक्रम देउडा सुसेली। खुसी भया सन्तोष रया, हाम्रा कोसेलीमा स्वागत गद्दौँ कार्यक्रम देउडा सुसेलीमा। नमस्कार, कार्यक्रम देउडा सुसेलीको बाटो हेबर बसिरहेका तम सबै देउडा पारखी मित्रलाई म चित्रा नौन्यालका तर्फबाटै भौतै भौत स्वागत छ। मित्रौ, आफनी बोली, आफनी भाषा संस्कृति जोगाउनाखिलाई तयार अर्या यो कार्यक्रम music TV YouTube channel रे कार्यक्रम देउडा सुसेली फेसबुक पेजको बाटो भइबर तमरा माझमी आउने गरन्छ। यै कार्यक्रममी तमी देउडा पारखी मित्रले लेखी पठाएका देउडा गीत वाचन हुने गद्दाहन्। तमलाई लै यै कार्यक्रममी सहभागी हुने मन लाग्या छ भण्या यसै भिडियोका तलतिर युट्युबमी आफ्ना देउडा गीत लेखी पठाउन सकन्छौ। यसै हेरबर कार्यक्रम देउडा सुसेली फेसबुक पेजमी हामीलाई मेसेज बक्समी लै देउडा गीत लेखी पठाउन सकन्छौ। आफनी बोली, आफनी भाषा संस्कृतिलाई माया अद्दे भौतै मित्र छन् र यै देउडा सुसेली कार्यक्रमलाई लै भौतै निको मान्नाहन्। उनी मित्रले आज हामीलाई खुबै निका देउडा गीत लेखी पठाइरहेछन्। भण्या म कार्यक्रमलाई सुरु अद्दौ उनै मित्रका देउडा गीत वाचन गरिबर। कार्यक्रम देउडा सुसेली भाग 34मी आज हामीलाई माया अरिबर भौतै निका देउडा गीत लेखी पठाउने पहिलीका मित्र छन् धर्मानन्द उपाध्याय। उनले लेखिरहेछन्, दिदी नमस्कार, मेरा रचना वाचन गरिदिया, म देउडा प्रेमी धर्मानन्द उपाध्याय, बझाङ जन्मभूमि सुदूरपश्चिमेली नेपाली समाज भारत कर्नाटक राज्य समिति वरिष्ठ उपाध्यक्ष। देउडा सुसेली कार्यक्रमका सबैलाई नमस्कार। विशेष सम्झना सोप समाजबाट मलाई चिन्ने समाजसेवी ज्यू लगायत मलाई चिन्ने नचिन्ने संस्कृति संरक्षण सम्वर्धनमा लागेका कलाकार साथी सबैलाई सम्झन चाहनौ भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिरहेछन्। एकै दिनका हजार आउँदा मनका लहर, कैदी जस्तै कोठा भित्र गरिब छन् सहर। कसैको बसोबास छैन, कसैकी खानाखी, अब कन्यै जन सोच्या गाउँ छाडी झानाखी। हलो जोती भारी बोकी खाउली आफ्नै गाउँमा, अलपत्रको उद्धार होइजाऊ विदेशीका ठाउँमा। राहत खान्छ पहुँच पुग्याका गरिबका नाउँमा, परदेशीका गल्ली गल्ली परानी छ दाउँमा। लाखौँ तड्प्या भारतमा हजारौँ खाडीमा, खिया लाग्न बट्टी गया यात्रुका गाडीमा, खिया लाग्न बट्टी गया यात्रुका गाडीमा। खुबै निका देउडा गीत छन् मित्रौ। यो हामीलाई देउडा गीत लेखी पठाई सहयोग गद्दे मित्र धर्मानन्द उपाध्यायजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरबर आज हामीलाई ओली शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। उनले लेखिरहेछन्, नमस्कार दिदी, मुई दीपक बोहरा, मेरो घर दार्चुला जिल्ला लेकम गाउँपालिका वडा नम्बर 1 सरमौली गाजरी हो रे। अचेल भारतको ब्याङ्लोरमी छु। आज मुइले ओली शीर्षक राखिबर थोक्काइ गीत लेख्या छु रे, पढिदिया भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रका देउडा गीत इसा छन्। काछै बला सेरे बज्या, काछै बला ओली, हेरै तनै सिमानामी चल्लु पस्या गोली। मोदी रे जिङफिङका आगा नाइसक्कै कि बोली, विवाद मिलाउनै कन बातो चिजो खोली। आलु चालु बेच्या हुन् कि रुप्या गाँठा तोली, काठमाडौँमा घर लाया कि दुधमा विष घोली। जनतानो लहर आइगई पुत्ला बनाइ पोली, कठै लाडी नेपालमा देश सम्झेर रोली। दोसरा चुनाउकी अब ल्याउन्या हुन् डोली, नदी तार्या सुइना धेकाई बगाई छाड्या खोली, नदी तार्या सुइना धेकाई बगाई छाड्या खोली। तैपाछा उन मित्रले सम्झना दिदी लगायत दार्चुला लेकम 1 सरमौली गाजरीमा बस्या मेरा घर परिवार रे विशेष गरिबर राजनीतिक दलका पदाधिकारी ज्यूनलाई सम्झना रे सीमा विवादबारे ध्यानाकर्षण गराउनौ, धन्यवाद भनी लेखी पठाइरहेछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र दीपक बोहराजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरबर आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् आरबी राजा बाबु। उनले लेखिरहेछन्, नमस्कार दिदी, म आरबी राजा बाबु, पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेवलकट्टे, रातामाटा, हतुकुल्या जनम थलो, हाल बिरान मुलुक भारत मुम्बई बठेइ हो। दिदी, यो कार्यक्रम मलाई भौतै निको लागन्छ भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिरहेछन्। सुखी गाउनी ठाडी भाका, दुखी गाउनी बैरा, सुख जति दबेर मर्यो दुखारीका पैरा। कैले ब जनम दियो, कैले ब पाल दियो, भाबिनी बैरीले होरो कसो हाल्दियो। भात मिठो बासमती धान, रोटी मिठो गौंकी, भाग्य सम्झी भिख मागुकी, कर्म सम्झी रोंकी। इसाइ दिन रन्या हुन कर्मले माग्या हो, कर्मको बिछोड हो कि दिन दशा लाग्या हो। दुई दिनको हुन्या रैछ जिन्दगीको खेल, काली रात खानाकी आउँछे जन बुढ्या बेल, काली रात खानाकी आउँछे जन बुढ्या बेल। खुबै निको देउडा गीत लेखी पठाइरैछौ मित्र। आरबी राजा बाबुजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् खड्ग बहादुर साउद, उनले लेखिरैछन्, नमस्कार, शुभ बिहानी भनिरैछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिरैछन्। कर्म मेरो फुट्याको छ, मन मेरो पहाडी, नेपाल देश सुदूर किल्ला, चेलो हुँ पहाडी। पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारै किल्ला मेरा, जन्म थलो अछाम जिल्ला, चौरपाटी सेरा। दाउरा सुरुवाल ढाका टोपी खुकुरीको सान, नेपाल देशलाई चिनाउन्या हाम्रो पहिचान। विश्वमा चिनाउने हमलाई शिर सगरमाथा, शहीदले इतिहास रच्यो गोर्खाली वीरगाथा। हिमाल हाम्रो, पहाड हाम्रो, तराई पन हाम्रो, मिलिजुली बस्याका छौँ, संस्कृति छ राम्रो, मिलिजुली बस्याका छौँ, संस्कृति छ राम्रो। खुबै निको देउडा गीत छ मित्रौ। खड्ग बहादुर साउदजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् कर्णप्रसाद नेउपाने, उन मित्रले लेखिरैछन्, नमस्कार सञ्चालिका बहिनी मिठो सम्झना, म कर्णप्रसाद नेउपानेको तर्फबाट बाजुरा जिल्ला स्वामी कार्तिक खापर गाउँपालिका सापाटा खडालबाडा अचेल कैलाली लम्की चुवा नगरपालिका बसपार्क भनी लेखिरैछन्। तैपाछा उन मित्रका देउडा गीत इसा छन्। दुखारी जीवनको कथा लेख्न बाध्य भए, जिउ झुरियो मन बौलायो धुरु धुरु रोए। दिल जली खरानी भयो आँसु बगी ताल, घर दुरै घरबारी दुरै नलाग माया जाल। कता पोखौँ मनका पीडा कैथी चिरो छाती, घाम लाग्दैन दिन मलाई निन आउँदैन राती। घर धितो छ माते खेत छ ब्याजे साउको ऋण छ, धौ जोगाउनु परानी छ रोइ रोइ काट्टु दिन छ। नै परदेश धन कमाए नै घर घर रह्यो, बालकालै बिजोडी बस्नु क्या अचम्मै भयो, बालकालै बिजोडी बस्नु क्या अचम्मै भयो। तैपाछा उन मित्रले सम्झनामा सब्बै लोक देउडा मनमुटुमा अनि कार्यक्रम देउडा सुसेली लगायत सब्बै मलाई चिन्ने नचिन्ने देउडा सुसेली हेद्दे सब्बैलाई घर परिवार साथीभाइ आफन्त सब्बैलाई मिठो सम्झना छ, धन्यवाद भनी लेखी पठाइरैछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र कर्णप्रसाद नेउपानेजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् धनराज पाण्डे, उनले लेखिरैछन्, मेरो सन्देश राखिदिनु, अर्का आउन्या बार फेरि पनि चित्रा बहिनी मेरो नमस्कार। धेरै धेरै सम्झना सञ्चालिका बहिनी चित्रा नौन्याललाई लगायत सब्बै देउडा पारखी मनमा म धनराज पाण्डेका तर्फबाट बाँके गीतबाट भनी उन मित्रले तैपाछा देउडा गीत लेखी पठाइरैछन्। उनरो देउडा गीतको शीर्षक छ सुदूरको पीडा भन्या, तैपाछा देउडा गीत इसा छन्। सुदूरपश्चिम स्वर्गसरी नेताको रजाइ छ, बेची बेची खान लाग्या जो आया मजाइ छ। भारतले खान लाग्यो भूभाग लुछि लुछि, नेपाल आमा रुन लागिन् आँसु पुछि पुछि। लिपुलेक लिपियाधुरा भारतको बास, किन नेता मराउँदैछन् नेपालीको आश। बेचिएको भूभाग हाम्रो चाँडै नेपाल होइजा, बेची खाने नेताकन कोरोनाले लैजा। कालापानी नालापानी भारतले लुछ्याको, कोइ छैन नेपाली सपुत मनले सुच्याको, कोइ छैन नेपाली सपुत मनले सुच्याको। अहिलेलाई यति, बाँकी अर्का भागमा भेटौँला। सम्झनामा प्रिय जीवन संगिनी लक्ष्मी पाण्डे, छोराछोरी, इष्टमित्र लगायत हिमाली गाउँपालिका निवासी सबैलाई धेरै धेरै सम्झना। मेरो घर हिमाली गाउँपालिका वडा नम्बर 6 बोल्डिक, हाल बिरानो मुलुक भारत महाराष्ट्र मुम्बई उलुवाबाट म देउडा पारखी धनराज पाण्डेको नमस्कार भनिरहेछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र धनराज पाण्डेजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। राईसल्ला धुपीका दाउरा बल्ला धमस्कार, सर्वप्रथम सञ्चालिका दिदी मेरो नमस्कार। दर्शन नमस्कार, म दिपा एसेलगढी नगरपालिका 8 डोटी लडागडा सेरी घर भई अचेल बिरानो मुलुक इन्डियाको गोवाबाटै हो। मोहन साउद हजुर, आज म पहिली कार्यक्रममी देउडा गीत लेखी पठाउन्ना छु भनिरहेछन्। तैपछा उन मित्रका देउडा गीत अब म वाचन गद्दौँ। क्या आयो कोरोना रोग, बनी आयो काल, भेटघाट नहुन्या भयो धन्य मायाजाल। बडछाया पिपल छाया पदम क्याका छाया, मकन पागल बनाई धन्न तेरो माया। दिपाइलका सेती पुल सेरीको नहर, तैले मलाई पागल बनाई खाइ मर्छु जहर। सालघारी सालका दाउरा सल्लीघारी सिउती, नेपाली अलपत्र भया कोरोनाका निउती। नेपाल आन्दोलन भयो इन्डिया भागिजा, नेपाल बेच्ने पापी नेता कोरोना लागिजा, नेपाल बेच्ने पापी नेता कोरोना लागिजा। तैपछा सम्झनु पर्दा सर्वप्रथम मेरा आमा बाबालाई अनि हजुरलाई, भाइ सागर साउद, देव साउद, टेक साउद, दादा बम साउद, भगी साउद, दादा हरिश नेपाली, राजेश बिसी सबैलाई भौतै भौत सम्झना छ भनिरहेछन्। खुबै निका देउडा गीत लेख्दै मित्र मोहन साउदजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरबर आज हामीलाई देउडा दोहोरी गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् सहदेव जोशी। उन मित्रले आज हामीलाई केटा र केटीका देउडा दोहोरी लेखी पठाइरहेछन्। उनले लेखिरहेछन्, सर्वप्रथम नमस्कार छ सञ्चालिका दिदीलाई। म सहदेव जोशी, घर चौरपाटी गाउँपालिका वडा नम्बर 2 बामन गाउँ सोकट अछाम। अचेल कामको सिलसिलामा भारतको मुम्बई अन्धेरीबाटै हो भनिरहेछन्। तैपछा उनले लेखेका देउडा गीत इसा छन्। पैल्ली केटो भणन्छ, फेसबुकमी केटी भेट्या 16की जवानी, दिनदिनै बाडौली लाउनी, धरधर रुवाउनी। तैपछा केटी भणन्छे, परटलाई कोइ सक्दैन लैजाने काललाई, नलाउनु उधारा झल्का अर्काकी माललाई। तैपछा केटो भणन्छ, पिरती कैको पो रैछ मैले सोच्या मेरो, लाल पूर्जाको प्रमाण छ कि दर्ता छ कि सेरो। तैपछा केटी भणन्छे, आजभोलि एक्लाकी एक्ली पिरती पराइ भ्यो, लिलामी जग्गा हुँ म त लाल पूर्जा हराइग्यो। तैपछा छाड्डीबार केटो भणन्छ, टुटिगै नाककी नथन भर छैन पगाको, बयाना लाइहाल्लो भया लिलामी जग्गाको, बयाना लाइहाल्लो भया लिलामी जग्गाको। सम्झनामी पन्जाब लुधियानामा बस्ने दाजुहरू खगेन्द्रराज, पुष्पराज, केशवराज, धरमराज जोशी, भाइहरू चन्द्रदेव, डिल्लीराज रे यज्ञराज जोशीलाई मिठो सम्झना भन्न चाहन्छु भनिरहेछन्। खुबै निका देउडा दोहोरी गीत लेखी पठाउने मित्र सहदेव जोशीजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर कार्यक्रम देउडा सुसेलीमी नियमित रूपले आफ्ना देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् चन्द्र बोहरा। उनले लेखिरहेछन्, नमस्कार छ चित्रा बहिनीलाई रे देउडा सुसेली परिवारलाई, सबै देउडा सुसेली सुनिरहने मित्रलाई भनिरहेछन्। तैपछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिरहेछन्। आजभोल अनारो के छ, घाम मधुरो छ, जीवनको भरोसा छैन, काम अधुरो छ। आफन्त कोही छैन साथमा, कैल अब के हुन्छ, बाहिरी मन त हाँस्या पनि भित्री मन रुन्छ। तलब तीन चौथाइ दियो, काम गर्या हुँ पुरा, न घरै न घाटका भए नेपालीका छोरा। संसारै सङ्कटमा पार्यो कोरोना रोगले, कोही मरे कोरोनाले, कोही मरे भोगले। सुसेली आयाका दिन खुसी हुन्छ मन, छ गीत लेखिए पनि पढिदिया पन, छ गीत लेखिए पनि पढिदिया पन। तैपछा सम्झनामी सबैलाई चन्द्र बोहराका तर्फबाटै पिनाकल पीथमपुरबाट भनिरहेछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाइरहेछौ मित्र चन्द्र बोहराजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् कृष्ण दयाल। उनले लेखिरहेछन्, नमस्कार, मेरो घर डडेलधुरा जिल्लाको भित्री मधेस परशुराम नगरपालिका 4 रजेउडा कटाल हो। अचेल दिल्ली गुडगाउँबाट है। सम्झनामा तम रे मेरा घर परिवारलाई भनिरहेछन्। तैपछा उन मित्रका देउडा गीत इसा छन्। घरै बसु दिक्क लाग्दी, घुम्न जाउँ त डर, परदेशी परदेश रैया कब आउन्ना घर। मायाले बानेको गाँठो फुकाउनु के गरी, सुख छैन अभागीलै यो जिन्दगीभरि। घाँस काट्नु गोठालो जानु दिनभरिको काममा, भोक लाग्दैन खान्या बेला, निन लाग्दैन रातमा। भाग्यमा लेख्याको रैछ दुःखै गरी खानु, कहिले होलो कठै दैव जन्मादेश झानु। ठन्न हावा ठन्न पानी हरियो वनपन, जनबासे पातालकी न्याउली उदासिन छ मन, जनबासे पातालकी न्याउली उदासिन छ मन। कठै कठ खुबै निका देउडा गीत लेख्दै मित्र कृष्ण दयालजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरबर आज दाजुभाइ शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् सुमित जोशी। उनले लेखिरहेछन्, नमस्कार छ सब्बै देउडा सुसेली परिवारलाई। म सुमित जोशी। मेरो जन्मघर अछाम सोकट बामन गाउँ, थाई बसोबास कैलाली, चौमला चनौरा, अचेल कामका सिलसिलामी भारतको मुम्बई अन्धेरीबाटै हो भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रले आज मैले भाइको सम्झनामा गीत लेखी पठाया छु भनिरहेछन्। दाइ रे भाइ शीर्षक राखिबर देउडा गीत उन मित्रले हामीलाई लेखी पठाइरहेछन्। अब भण्या म उनै देउडा गीत वाचन गद्दतिर लाग्दौ। दाइ ऐरागी, भाइ ऐरागी, म पनि ऐरागी, हामी दुई भाइ बचपनैका पिरमका बैरागी। मौकाले मामल हुन्छ, मौसरले भेट, भाइको ड्युटी अफिसमा, मेरो ड्युटी गेट। दाइकी भैँसी पर पर्न्या दिँदैनन् ठहर, हामी दुई भाइ अङ्गाल हाली घुम्दा थ्यौँ सहर। एकै थाली भात खायाको, एक्यौँ नै सियाको, हत्ता मित्र दाजुभाइले याद आउँछ पियाको। भाइ तैले लायाको डाको, कान पुग्यो सुइको, जसै माया राम लक्ष्मणको, उसै हामी दुईको। जसै माया राम लक्ष्मणको, उसै हामी दुईको। सम्झनामी भाइ जनकराज जोशी, टेकराज जोशी, चेतराज जोशी, पदमराज जोशी रे डण्डीराज जोशीलाई भौतै भौत सम्झना छ भन्न चाहनौ, धन्यवाद भनिरहेछन्। खुबै निको आज दाइ रे भाइ भन्ने शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाउने मित्र सुमित जोशीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्, उनले लेखिरहेछन्, नमस्कार, कार्यक्रम देउडा सुसेली परिवारलाई रे सञ्चालिका दिदीलाई म हजुरकै भाइ देउडा प्रेमी टेकेन्द्र थापा, डोटी सायल गाउँपालिका 1, छपाली रमाइलो बस्ती थापा टोल, बरगाउँ घर भई अचेल भारत बेङ्गलोर पुरानो एयरपोर्टबाटै हो भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिरहेछन्। घर सम्झी, इजाबा सम्झी, दुखी मन रुन्छ, यै ठौर बिराइन देश सम्झी मन रुन्छ। हजारी बगैँचा राम्रो, भाडी राम्रो केला, दुःख कष्ट झेली मद्दा गरिबका चेला। फुल छैन हजारी बोट, माली छैन भाडी, सौराडी इजुकी लाग्दी, कठै दैन लाडी। मै सौराइ इजुकी लाग्दी, परायाका देश, तम्रो माया राखौला इजु, कलेजीका शेष। रात दिन लागिरैछु परदेशीका काममा, परदेशी छोराका दुःख कैलाई सुनाउ आमा, परदेशी छोराका दुःख कैलाई सुनाउ आमा। तैपाछा सम्झना सञ्चालिका दिदी चित्रालाई रे मेरा घर परिवार सबैलाई सम्झेकै छु भन्दै मलाई चिन्ने नचिन्ने सबैलाई सम्झँदै अहिलेलाई म बिदा हुनौ भनिरहेछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र टेकेन्द्र थापाजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् राज विक, उनले लेखिरहेछन्, नमस्कार दिदी, मुई राज विक, मेरो घर बैतडी जिल्लाको मेलौली नगरपालिका 4 तिताबै हो। अहिले म भारतको राजस्थानबठे यो रचना पठाया छु रे, वाचन गरिदिया हा भनिरहेछन्। तैपाछा उन मित्रले होइजाउ जमका भेट भन्ने शीर्षक राखिबर आफ्नो देउडा गीत सुरु गरिरहेछन्। रोडेका नोलाको पानी हो चारै गर्काकी, सौंपिसक्या तनमन सारा जन भए अर्काकी। दिलको ओछ्यान मुटु बिछ्यान कलेजी सिरानी, तै मेरी आँखाकी नानी तयै होइ परानी। दिलैका लाल पूर्जा माथि नाम सारी तेरै छ, जिन्दगी तोइसँग काट्न्या सपना धेरै छ। काँचो फल रुखैमा रैझाउ, पाको फल झडिझाउ, तोइ हिट्न्या बाटा मुनि मेरो काम पडिझाउ। अङ्ग अङ्ग नसा नसा बग्दी रगतमा, तोइ जोसी कोइ छैन सानो सारा जगतमा। दाडिम दानी दन्तपाटी पिपल पाट्या ओठ, तोइ बसन्या गाउँमा मेरी होइजाउ जम्का भेट। बाचा कसम खाई सानो तन्दिया मन्दिया, पासो लगाई ज्यान फाल्दिउलो तेरो नहुन्दिया, पासो लगाई ज्यान फाल्दिउलो तेरो नहुन्दिया। तैपाछा उन मित्रले लेखिरहेछन्, दिदी अहिले बिदा हुनौ रे, अर्का भागमी आउँला। तमलाई रे सब्बै देउडा सुसेली परिवार लगायत मलाई राज विक भणी चिन्या नचिन्या सब्बैलाई सम्झ्या छु। विशेष सम्झनामा दादा दशरथ विक रे मेरो प्यारो मित्र रवि सानु रे शेर भण्डारी अशोक कलौनीलाई भौतै भौत सम्झ्या छु भणी लेखी पठाइरहेछन्। खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने मित्र राज विकजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् दिल कठायत, उनले लेखिरहेछन्, साइको घरबार जन सोचे दुई मुटुका माझ, बिहान दुई रोटी खाया के खानु हो साँझ। विश्वभरि कोरोना छ जली आउँछ आँत, पानी पिई सिनु हुन्छ सधैँ बाँची रात। केसुवा बिहान खाली क्या पकाली बासा, दैव पनि काँ बछन कैको मान्नु आशा। रित्तै छ बसन्या थली, रित्तै घुम्न्या वन, बाँच्यापछि फर्की आउँलो, नझुरायै मन। मेरो चिन्ता जन लियै, सात छैन अर्की, चुला भात पाकन्या बेला, सौराइ लाग्दी घरकी, चुला भात पाकन्या बेला, सौराइ लाग्दी घरकी। तैपछा उन मित्रले लेखिराइछन्, म दिलकठायत गन्यापधुरा गाउँपालिका मष्टामाण्डौ सकाइल डडेलधुरा हाल कुवेत भनी लेखी पठाइराइछन्। खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने मित्र दिलकठायतजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् मक्र कुँवर, उनले लेखिराइछन्, नमस्कार कार्यक्रम सञ्चालिका दिदी, मेरो नाम मक्र कुँवर, घर अछाम जिल्ला साँफेबगर नगरपालिका 3 सिद्धेश्वर पोर्भा हो। अचेल भारतको पुनादेखि हो दिदी, आज मैले गीत पठाया छु, पढिदिया भनिराइछन्। तैपछा उनरा देउडा गीत इसा छन्। दिन गया वर्ष दिन गया, एकुरै बाइ गया, गोर्खालीलाई भारतमा धेरै दुःख भया। लागिग्यो जेठको मैना, खेतगडा रोपन्ना, सातका भाइबिना सबै गाउँघर रमाउन्ना। सम्झना गाउँघरको आउँदो परदेश भया पन, मन मेरो अकुलाइ गयो छिटो ढल्के दिन। रातिमा नौकरी मेरो, दिनमा सुत्तो छौँ, बिहान झिसमिसा उठी गाडीलाई पुत्तो छौँ। तल्ला बाटा गोरु बाख्रा, मल्ला बाटा गली, गाउँघरका दाजुभाइ अब भेट काँ होली, गाउँघरका दाजुभाइ अब भेट काँ होली। रे तैपछा उन मित्रले छाड्डीबार लेखिराइछन्, सम्झना हृदयदेखि देउडा सुसेली परिवारलाई सम्झन चाहनौ। दिदी, साँफेबगर नगरपालिका 3 सिद्धेश्वर पर्वमा बस्ने आफन्तजन, इष्टमित्र, नातागोता सबैलाई सम्झन चाहनौ। रे मलाई मक्र कुँवर भनी राउन्या नराउन्या सबैलाई सम्झ्या छु दिदी, आजलाई बिदा हुनौ भनिराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र मक्र कुँवरजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरिबर आज हामीलाई परदेशी पीडा भन्ने शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् आयुष टमाटा। बैतडी जिल्ला पञ्चेश्वर गाउँपालिका वडा नम्बर 4 निङलाड मान्नापानी, हाल बिराना सहर दिल्लीबाटै भनी लेखी पठाइराइछन् उन मित्रले। तैपछा उनरा देउडा गीत इसा छन्। घरकी याद आउनी रनी हम पुग्या खाडीमा, दिल्ली मुम्बई महाराष्ट्र बेङ्गलोर खटीमा। आँखा सुकी राता हुइग्या सम्झी रुना रुना, सबैकी याद आउनी रनी परदेशका कुना। बचपनकी याद आउनी कलेजो काटन्छ, उन दिननकी कहानी लेखी यो मुटु फाटन्छ। बचपनकी याद आउनी परदेश कुना है, नानाइ छना निको थियो दिन सम्झी रुना है, नानाइ छना निको थियो दिन सम्झी रुना है। तैपछा उन मित्रले लेखिराइछन्, सम्झना पैल्ली त सञ्चालिका दिदी चित्रालाई रे मेरा घर परिवारलाई, मुइलाई आयुष टमाटा भणी पछ्याण्या सबैलाई भौतै भौत सम्झना भणी लेखी पठाइराइछन्। खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने मित्र आयुष टमाटाजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर अब भण्या कार्यक्रममी देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्रका देउडा गीत म वाचन गद्दतिर लाग्दौ। आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् सर्ज कृष्ण बिष्ट। उनले लेखिराइछन्, नमस्कार अनि मिठो सम्झना छ दिदी चित्रालाई। म सर्ज कृष्ण बिष्ट, बैतडी जिल्ला पुर्चौडी नगरपालिका वडा नम्बर 10 विजयपुर गोरागाउँ, अचेलको बसाइ बेङ्गलोर सिटीबाटै हो भनिराइछन्। तैपछा उन मित्रका देउडा गीत इसा छन्। गुराँसी लेकका धुरा काफल पाक्दा छन् कि, के भनी भरोसा गरु तँ छै आफ्ना मनकी। जाइँकी छ पानीको नौलो वाइँकी मेरो घर छ, के अरु पराया माल नै त मेरो कर छ। धारा पानी मुखान्या नाइ, मूल पानी चाइन्या नाइ, नलाग्या पिर्तीका रोग औषधि पाइन्या नाइ। आँखानिन कैलै नै आउनी परानी सिन लाग्यो, के लागो अधुरो माया के दशा दिन लाग्यो। अषाढ रोप्याका जिउला धान बाली पसायो, तेरी हुँ भन्नेले अचेल अन्तै घर बसायो, तेरी हुँ भन्नेले अचेल अन्तै घर बसायो। कठै कठ भनिराइछन्। तैपछा उन मित्रले छाड्डीबार विशेष सम्झ्या छु दिदी चित्रालाई, धेरै धेरै सम्झना छ गायक हरिश बिष्ट, जनक राज अवस्थी, शंकर तिरुवा, भरत कुँवर, लालबहादुर कुँवर, महेश बिष्ट, विकास रोकाया, अनिता रोकाया, ध्वज धानुक, सुनिल सागर अनि सबै घर परिवारलाई रे मलाई चिन्ने नचिन्ने सबैलाई भौतै भौत सम्झना छ भनिराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र सर्ज कृष्ण बिष्टजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै अरिबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र लै छन्, महेश बिष्ट। उनले लेखिराइछन्, नमस्कार सञ्चालिका दिदी चित्रासँगै सब्बै देउडा सुसेली मौजौलाई भनिराइछन्। म महेश बिष्ट, बैतडी जिल्ला पुर्चौडी नगरपालिका वडा नम्बर 10 विजयपुर, गोरागाउँ ग्वान्नी, अचेल बसाई भारतको नयाँ दिल्ली छत्तरपुरबाटै हो भनिराइछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिराइछन्। विकास चाहियो दौड्या जनता पाछा भाषणका, गाउँमा विरोध गद्द औना राणा शासनका। भोलादमी नेता मिली छन् घुस खोयाउन्या, मद्द बिसर्याका बुढा जनतालाई रोयाउने। आफै हुना ठुला ठाला, आफै जान्ने सुन्ने, बीच बसी अड्डा हाल्या कसैकी नसुन्ने। खसी खाना बाख्रा खाना आफ्ना बचौनाखी, रात झाना टर्चु बाली अर्खा मचौनाखी। कानुनकी कुरडी गद्दा लेख्याका पढ्याका, जाग्यालै बदनामी हुना मति बिगड्याका, जाग्यालै बदनामी हुना मति बिगड्याका। तैपाछा उन मित्रले सम्झनामा मलाई चिन्ने नचिन्ने सब्बैलाई मिठो सम्झनाका साथै नमस्कार छ भनिराइछन्। खुबैनीको देउडा गीत लेखी पठाउने मित्र महेश बिष्टजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै अरिबर आज हमलाई छुट्टी बाई गई सुवा भन्ने शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। उनले लेखिराइछन्, नमस्कार सञ्चालिका दिदी, निकी छौ ब? अझ पनि आइगे सुदूरपश्चिम रमाइलो बस्ती डोटी दिपायल सिलगढी नगरपालिका वडा नम्बर 8 लडागडा सेरी खरबई अचेल भारत मुम्बईबाटै हरिश नेपाली भनिराइछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत यसरी लेखिराइछन्। छुट्टाउनु लेखेको रैछ रानी चढा धेकी, जति सुन्छु उति माया देउडा सुसेलीकी। धेरै माया छोरा छोरी भौतै माया तेरा, तेरा गाउँ है डिठ पडन्छ मेरा बस्न्या सेरा। दुई भैँसी तालमा हुनु, दुई हातले दुनु, सुना देवी जाँता बेला सातमा साई हुनु। पोखिन जानेन हो कि दुधका दुनाले, जोबन सुकाई सम्झनाले, ज्यान सुकाई रुनाले। बास परेवा भिट हुनिन, परेवाकी ऐस, छुट्टिउला सोच्याको थेन, छुट्टाइ बाली बैस, छुट्टिउला सोच्याको थेन, छुट्टाइ बाली बैस। तैपछा सम्झनामा छोरी पारु, छोरा तेज नेपाली, सुशील नेपाली, गणेश नेपाली, भाइ अमर नेपाली, बैनी हरिना कुमारी नेपाली, भाइ नवराज बिसी लगायत गाउँवासी सब्बैलाई भौतै भौत सम्झना छ भनिराइछन्। खुबैनीका देउडा गीत छन् मित्रौ। हमलाई आज देउडा गीत लेखी पठाइ सहयोग गद्दे अर्का मित्र हरिश नेपालीजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् वीर ओझा, उनले लेखिराइछन्, हजुर नमस्कार, म वीर ओझा, मेलौली 7 ओजी गाउँ, अचेल भारतको मुरादाबादबाट है भणी लेखी पठाइराइछन्। तैपछा उनरा देउडा गीत इसा छन्। फागला बनका काफल पाक्यो कि पाक्यो नाइ, मरिग्या कोरोना लागि रोइदिन्या कोइ नाइ। बाघ बैरी बाँकरो खान्या सर्प बैरी विष, मुखैनी यो काली बग्दी मुइ पानीकी तिस। रामका लायाका धारा पानी खाइजा सीता, मन भन्छ घरबारी होइजा, कर्म भन्छ बिता। भैँसीले बस्याका खाल गाई पानी पिनो नाइ, बाहिर ग्या कोरोना बैरी भित्र मन रनो नाइ। दोष लाग्या पूजा गर्या घरका कुनामा, घर इजु बाटो हेद्दी म परदेश रुनामा, घर इजु बाटो हेद्दी म परदेश रुनामा। तैपछा उन मित्रले छाड्डीबार सब्बैलाई सम्झना रे खासमा मेरो घर परिवारलाई भौतै भौत सम्झना भणी लेखी पठाइराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाइ सहयोग गद्दे मित्र वीर ओझाजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्, उनले लेखिराइछन्, दर्शन अनि नमस्कार छ चित्रा दिदी लगायत देउडा सुसेली कार्यक्रमलाई। म नवराज साउदका तर्फबाट घर पूर्वी चौकी गाउँपालिका 7 गजडा डोटी, हाल भारत गुजरातबाटै हो दिदी, बाँकी गीतबाट है भनिराइछन्। तैपछा उनरा देउडा गीत इसा छन्। 2 साल बम्बईमा बस्ता भइगई साई बिरानी, मेरा लाया बिस्तारानी साईको हौ सिरानी। नेपाल पाक्याका धान हरियो छ बालो, जाजालै लायाका माया वैँ हानुला छालो। मञ्चरी बाजले लैगई ओछ्याउन्या दरीको, लैजा सुवा गैलो माया जिन्दगीभरिको। माथालुकी आफ्नो बनाऊ सैन सिर तिउनो, कैकै आँखो जन लागौ मेरा पिर तिउनो। बिउराखी हरिया हुन्ना मेरा प्यारा सेरा, जिन्दगी साइखीलाई भयो कर्म लेख मेरा, जिन्दगी साइखीलाई भयो कर्म लेखे मेरा। तैपछा सम्झनामी साला डम्बर साउद रे भाइ पुरन साउद, उदय साउद, शंकर साउद, हरि साउद, राम साउद, जय साउद, करण साउद, शेर संगम, बिरु, प्रेम साउद, शालिभान साउद सब्बै साथीलाई सम्झना छ। चित्रा दिदी लगायत मेरा गीत वाचन गरिदिने दिदीलाई धन्यवाद भनिरैछन्। खुबै निका देउडा गीत लेख्दै मित्र नवराज साउदजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरिबर दुखी जीवन आफ्नो देउडा शीर्षक राखिबर हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् खकेन्द्र कुँवर। उनले लेखिरैछन्, दिदी नमस्कार, म खकेन्द्र कुँवर, अछाम जिल्ला साँफेबगर नगरपालिका 3, सिद्धेश्वर परुवा घर भई अचेल भारतको पुनाबाटै देउडा गीत लेखी पठाया छु, वाचन गरिदिया भनिरैछन्। तैपछा उन मित्रका दुखी जीवन भन्ने शीर्षकका देउडा गीत म वाचन गद्दौँ। मन डुल्लो छ हावासरी, याद आउँछ झुलुक्क, आश भरोसा केही हुँदैन बिराना मुलुक। धरती फुल अनेक फुल्ला, आकाश खुल्ला सर्ग, जन्मभूमि अति प्यारो, खाँडी मुलुक नर्क। बाख्रा पाठा पाल्या बन, तिर्नु पर्छ कर, बाली वैस परदेशमै बित्यो, बुढेसकाल घर। बम्बई राम्रो बिल्डिङले, सेटानी साडीले, डिटभिटै नहुने ठौर, फाल्दियो गाडीले। मन बैरागी कर्म दुखी, दिन काट्छु रोएर, जाँदैन यै मनको दाग आँसुले धुएर, जाँदैन यै मनको दाग आँसुले धुएर। सम्झना विशेष गरी हजुरलाई अनि साँफेबगर नगरपालिका 3 सिद्धेश्वर पर्भामा बस्ने घर परिवार आफन्त रे मेरा सबै साथीभाइलाई सम्झँदै अहिले बिदा हुनौ भनिरैछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र खकेन्द्र कुँवरजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरिबर हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् सुरेश रावल। उनले आफ्ना देउडा गीत पहिले सुरु गरिरैछन्। दुई तिहाई मतको सरकार नाउँको मात्रै रह्यो, भोट दिन्या जनतासँग अत्याचार भयो। भलाइ गर्या जेल हाल्ला, झोलेलाई बचाउना, गरिबका मुखको गाँस राहत पचाउना। गाउँमा गद्दा दादागिरी, जनतालाई सताउना, यति राहत बाँड्या भनी दुनियाँ पत्याउना। प्रचण्ड रे शेर देउबा, केपी शर्मा ओली, जनताले चाह्यो भन्या दुःख पाउला भोलि, जनताले चाह्यो भन्या दुःख पाउला भोलि। उइपछा उन मित्रले लेखिरैछन्, जदौ रे नमस्कार, निकाइ छौ हजुर लगायत देउडा सुसेली परिवार रे। म सुरेश रावल, डोटीशिखर नगरपालिका 2 मुडेगाउँ घर भई ऐल प्रवास भारतबाटै हो, कार्यक्रम सुन्न लाछु। खुबै निको लागन्छ। मेरा परिवारलाई भौतै भौत सम्झना छ। मेरो घरमा बस्ने मेरा आमा बुवालाई भौतै माया, मेरा गाउँवासीलाई पनि झिक्कै माया सम्झना छ भन्ना छु रे। जीवनसंगिनीलाई लै भौतै भौत मिठो सम्झना छ। छोरी जेनिसा रावल, छोरा सुनिल रावल, भाउजू शारदा रावल, भतिजीहरू निशा, उषा, आर्यन, तैपछा साथी दिवानी महत, नितिका खाती नितु, मिसन गंगाराम रावल, चेत साई लगायत साथीहरू भौतै छन्। सबैलाई धेरै माया, धेरै सम्झना रे मलाई सुरेश रावल भनी चिन्ने नचिन्ने सबैलाई झिक्कै सम्झ्या छु भन्दै बिदा हुन्छु। नमस्कार भनिरैछन्। खुबै निका देउडा गीत लेख्दै मित्र सुरेश रावलजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसै हेरिबर आज हामीलाई परदेशी शीर्षक राखी खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् गोकर्ण दयाल। उनले लेखिरैछन्, कार्यक्रम देउडा सुसेली सञ्चालिका चित्रा नौन्याल दिदी लगायत सबै देउडा पारखी मित्रमा न्यानो सम्झना छ। मुई गोकर्ण दयाल गौरवका तर्फबाट है। मेरो घर बैतडी जिल्ला मेलौली नगरपालिका वडा नम्बर 7 तोल्या, अचेल भारतको राजधानी दिल्लीबाटै हो भनिरैछन्। तैपछा उन मित्रका परदेशी शीर्षकका देउडा गीत अब म वाचन गद्दतिर लाग्दौँ। साउको कर्ज शिरमा बोकी घरबार छाडी आया, यै पापी धनकी निम्ति मुई परदेशी भया। जनसुकै पानीका मूल जेठ महिना मास, घर छाडी कसैको जन हौ बिराना ठाउँ बास। बोली भाषा बेग्ला बेग्लै बिराना देशको, सम्झना सौचोटि आउँछ जन्म्याका देशको। रुँदैछु परदेशका कुना काजबारैका दिन, कर्मैमा लेखियो दुःख साउको पड्यो ऋण। बा आमाको गैलो माया कैलै जन छुटौ, नेपाल रोजगार आइजाऊ विदेश जान टुटौ, नेपाल रोजगार आइजाऊ विदेश जान टुटौ। तैपाछा उन मित्रले जन्म दिने आमा बुवा, प्राण प्यारी श्रीमती रे छोरी प्रिया दयाल, छोरा आयुष दयाललाई भौतै भौत सम्झना भनी लेखी पठाइरैछन्। खुबै निका देउडा गीत छन् मित्रौ, गोकर्ण दयालजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसैबर हमलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् टेक बहादुर बोहरा। उनले लेखिराइछन्, नमस्कार, म देउडा गायक तथा लेखक च्वागढी टेक बहादुर बोहरा। सबै पहिले कार्यक्रम सञ्चालक ज्यूलाई रे देउडा सुसेली परिवारलाई नमस्कार छ। विरही मनका यथार्थ वेदना देउडा गीतबाट भनिराइछन्। तैपाछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिराइछन्। नै बाल्लो कोरोना झानो, नै लकडाउन खुल्लो, यै सालका यसा दुःख कसरी हो भुल्लो। 2 महिना घरभित्र बसी कमाएको खाए, यसै साल गरिबले पाउना दुःख पाए। कैलै भारत नोटबन्दी, ऐलै लकडाउन, क्यानीको मानी है दैव गरिबलाई सताउन। गरिबको जिन्दगी छ जाइँ लाए ताइँ झाने, आज लकडाउन बढ्यो भन्या के गरी हो खाने। भित्र रासन छैन, बाहिर दोकान बन्दै, परदेश कसरी पाल्लु चेला चेलीसँगै, परदेश कसरी पाल्लु चेला चेलीसँगै। आजलाई भने यति, बाँकी अर्को भेटमा। म देउडा गायक च्वागढी टेक बहादुर बोहरा, सुदूरपश्चिम बैतडी सिगास 8 लिपुड बयलखोला, हाल भारतको ब्याङ्लोरबाटै कार्यक्रम सुन्या गद्दौँ। फेसबुक र युट्युबका माध्यमबाटै सधैँधरी यसै गरी चलिरहु, मेरो शुभकामना छ, धन्यवाद भनी लेखी पठाइराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र टेक बहादुर बोहराजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् दीपक बहादुर साउद। उन मित्रले लेखिराइछन्, नमस्कार सबैलाई, म देउडा प्रेमी दीपक बहादुर साउदको तर्फबाट देउडा सुसेली कार्यक्रम सञ्चालिका दिदी लगायत सबैलाई मिठो सम्झना रे न्यानो अभिवादन। डोटी जिल्ला पूर्वी चौकी गाउँपालिका साना गाउँ 4 चनखल्यामा जन्मभूमि रे हालको बसाइ मुम्बईबाटै मेरा देउडा गीत इसा छन् भनी लेखी पठाइराइछन्। उन मित्रका देउडा गीत इसा छन्। धोका पाउने मेरो भाग्य छुट्टिने चलन, बल्दैछ मुटुमा आगो हुँदैछ जलन। सिरानीमा ताल पड्याको आँसुका भलको, याद आउँछ छुट्याका दिनको बित्याका पलको। होरो हाल्न्या भाबिनीले सुख त लेखिनै, हाँस्नाले सुखी छ मानी रोयाको धेकिनै। दाग छनाइ छ मेटिँदैन साइतेर ओठको, दिलमा घाउ छ नभुल्लिन्या पिर्तीका चोटको। फोकल्या बानेको हलो सेरी खेत बाउन्याको, आफू भन्दा झिक्कै माया दिलमा चोट लाउन्याको, आफू भन्दा झिक्कै माया दिलमा चोट लाउन्याको। तैपछा उन मित्रले छाड्डीबार धन्यवाद सञ्चालिका दिदी चित्रलाई रे देउडा सुसेली कार्यक्रममा सहभागी जनाउने सबै साथीलाई, सम्झना सबै घर परिवार लगायत दीपक बहादुर साउद भनी चिन्ने नचिन्नेलाई सबैलाई मिठो सम्झना छ भनिराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र दीपक बहादुर साउदजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् मदन कुमार। उनले लेखिराइछन्, दिदी नमस्कार, म मदन कुमार, बैतडी जिल्ला शिवनाथ गाउँपालिका वडा नम्बर 3 बछला घर हो, अचेल इन्डिया नजफगढदेखि हो दिदी भनिराइछन्। तैपछा उन मित्रले आफ्ना देउडा गीत सुरु गरिराइछन्। सुइनामा सिरानी राख्या सुवाका काखमा, निनखुली बिउजेर हेर्दा नाइ पाया साथमा। सुइना मात्रै धेक्द्या हो कि घर लै आउन्या हो, साइकीलाई राख्याको जोबन समाली सक्द्या हो। पिर्तीको रहडी मै हो, जोबनको धनी हो, त्यो जोबन समाली सक्द्या म पनि कम काँ हो। गैरी खेत घाम पड्डैन पिपलका छायाले, त्या माया पुगन्या होइन न्या मेरा रयाले, त्या माया पुगन्या होइन न्या मेरा रयाले। तैपछा छाड्डीबार सम्झनामी श्रीमती कविता कुमारी, छोरा राहुल कुमार, ऋतिक कुमार, छोरी अनुष्का कुमारीलाई धेरै धेरै सम्झना छ भनिराइछन्। खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र मदन कुमारजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यसैबर कार्यक्रम देउडा सुसेली भाग 34 मी आज हमलाई देउडा गीत लेखी पठाउने छाड्डीबारका मित्रका देउडा गीत अब म वाचन गद्दतिर लाग्दौ। आज हमलाई छाड्डीबार देउडा गीत लेखी पठाउने मित्र छन् देवचन्द घायल, गाउँ तोल्या सैनी, वडा नम्बर 7, मेलौली नगरपालिका, जिल्ला बैतडी, हाल बसाइ भारत कर्नाटक बेल्लारीबाटै भनिराइछन् भण्या। तैपछा उन मित्रले बिछोड भइग्या सम्झना रैग्यो भन्ने शीर्षक राखिबर खुबै निको देउडा गीत हमलाई लेखी पठाइराइछन्। आँखाले धेकिनो माया यो छाती चिर्दिन्या, तोखी लेखा एकै छाडी सौ जन्म फिर्दिन्या। तुइ मेरी मुटुकी धड्कन, तुइ जीवनकी साथी, और केही लाग्दैन ठुलो माया भन्दा माथि। मान्छे मिल्या मन मिलन्छ, मन मिलेर माया, नर्क जीवन स्वर्ग हुन्थ्यो तेरो साथ पाया। नुनको भाउ 90का जति, सुनको भाउ रत्तिको, या माया हिसाब छैन, त्या माया कत्तिको। खाउँ भणी पस्क्याको भात सेलान थलामा, सौ सम्झना लाख बाडुली घुटघुट गलामा, सौ सम्झना लाख बाडुली घुटघुट गलामा। कुबैनीका देउडा गीत लेखी पठाउने मित्र देवचन्द घायलजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। लौ भो मित्र, तमै देउडा पाराखी मित्रले लेखी पठाएका देउडा गीत मैले वाचन गरिबर सुणाएँ। आज हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने सब्बै मित्रलाई भौतै भौत धन्यवाद छ। यसै हेरिबर अइलसम्म कार्यक्रम हेरिबर साथ दिने तम सब्बै देउडा पाराखी मित्रलाई भौतै भौत धन्यवाद छ। तम मित्र पैल्ली बार हाम्रो यो कार्यक्रम हेद्दा छौ भुण्या music TV YouTube च्यानललाई सब्स्क्राइब गद्द झनै बिसर्या। यसै हेरिबर भौतै भन्ना भौतै देउडा पाराखी मित्रका माझमी पुर्याउनाखिलाई यै कार्यक्रमलाई सेयर अद्द लै झनै बिसर्या। तमलै यै कार्यक्रममी सहभागिता जनाउन चाहन्छौ भुण्या यसै भिडियोका तलतिर तमरा देउडा गीत लेखी पठाउन सकन्छौ। यसै हेरिबर कार्यक्रम देउडा सुसेली फेसबुक पेजमी लै हामीलाई मेसेज बक्समी आफ्ना देउडा गीत लेखी पठाउन सकन्छौ। मित्रौ, तमलाई यो कार्यक्रम के कसो लागन्छ, यै है निको बनाउनलाई क्याद्दु पड्लो, तमरा सुझाव सल्लाह लै दिन झनै बिसर्या। आजका कार्यक्रममी भौतै मित्रका देउडा गीत मैले वाचन गरिबर सुणाइसक्या छु। आज बाँकी रया रे अझ लै देउडा गीत लेखी पठाउने मित्रका देउडा गीत ल्याइबर कार्यक्रम देउडा सुसेली भाग 35मी तमरा माझमी आउने बाचा हाद्दै कार्यक्रम देउडा सुसेली भाग 34का भागबाटै मलाई लै।